कंडियारो मां खे ख़बर ॾींदा हलूं त कंडियारो तालुके अंदरि बरसातनि तबाही मचाए छॾी आहे। ग़रीबनि जा अजा डही पट पइजी विया आहिनि। बरसात मुतासिर अजा डहण खां पोइ खुलियल आसमान हेठि तरसियल आहे, पर हिन महिल ताईं डीसी नौशरो फेरोज़ मुख़्तियारकार कंडियारो समेत कंहिं बि वसवारनि या चूंडियल नुमाइंदे बरसात मुतासिरनि जी सार न लधी आहे। हिन सिलसिले में कंडियारो भरिसां यूसी मोरेजा जे ॻोठ आंदल सोलंगी में पोरियत हाजी सोलंगी जे घर जी छित धमाके सां किरी पई आहे, जंहिं जे नतीजे में 16 सालनि जो नौजवान काशिफ सोलंगी छित हेठियां अची दॿिजी वियो, जंहिंखे पाड़े वारनि मुड़सी करे खेसि बेहोशी वारी हालत में ॿाहिरि कढे जंहिंखे नाज़ुक हालत में इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। जॾहिं त साॻे ॻोठ में अली नवाज़ सोलंगी, शाहनवाज़ सोलंगी, निसार सोलंगी, ज़ुल्फ़कार सोलंगी जा घर धमाके सां किरी पिया आहिनि, जंहिं जे नतीजे में इस्माइल सोलंगी, वसीम सोलंगी ज़ख़्मी थी पिया आहिनि, जंहिंखे इस्पताल दाख़िल कयो वियो आहे। बरसात मुतासिर हाजी सोलंगी, निसार सोलंगी, अली नवाज़ सोलंगी, सलीम सोलंगी जो चवण हो त बरसातनि तबाही मचाए छॾी। हू ग़रीब मिसकीन आहिनि, दिहाड़ी कमाए घर जो गाॾो हलाईंदा आहिनि। बरसात सबबु बचा बुखूं काटे रहिया आहिनि। हिन वसवारनि खां मदद जी अपील कई आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।